प्रेम संग बोल भगत पियरा, राजा राम चंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। अपने अपने माता पिता की जय। ग्राम के सभी देवी देवताओं की जय। जय बोलैया मन की जय। नहीं बोलैया मन की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। अनमोल रत्न है ये मानुष तन, अनमोल रत्न है ये मानुष तन, गफलत में यूं ना गंवाना। कुछ करनी ऐसी हो चले, फिर पाछे पड़े ना पछताना, फिर पाछे पड़े ना पछताना। सबका मालिक एक है, भले रहा हो खपा खपा। आप जम्मो झन के बीच में मोर दाई हो, मोर भैया हो, प्रस्तुत होए बर जावत हे झन भूलो माँ बाप ला मानस परिवार, मोखा, मोखा, मोखा। छत्तीसगढ़ महतारी के हरियर गोदी, हरियर कोरा म बसे पावन ग्राम पठारी डीह। पावन ग्राम पठारी डीह के ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी मेरी माताओं, राजा दशरथ जैसे बैठे मेरे पिता, लव कुश जैसे बैठे मेरे भाई, और साथ साथ अतिक बड़े विशाल मंच के सजैया जम्मो मोर आयोजक परिवार, भैया बहिनी मन ला, साथ साथ ये मंच के रखवाहक, मंच के सारथी, परम सम्मानित उद्घोषक भैया जी, साथ साथ भागीरथी बन के, भागीरथी बन के अतिक बड़े विशाल मंच में राम कथा कहैया जम्मो आयोजक परिवार के भैया बहिनी मन ला, माँ कौशल्या भंडार में सेवा करैया, ओ जूठा पतरी के उठैया जम्मो मोर भैया बहिनी मन ला, अपन खून मेहनत पसीना के काढ़ी कमई ला, एक एक रुपया दान देवैया जम्मो दानदाता मोर भैया बहिनी मन ला, साथ साथ आने वाले महाशिवरात्रि पावन पर्व के आप जम्मो ग्रामवासी ला हार्दिक हार्दिक बधाई, शुभकामना। ये माइक के माध्यम ले जतका दूर भी मोर आवाज जावत होही, वो जम्मो जीव जंतु ला सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी भाव के धार ले। झन भूलो माँ बाप ला मानस परिवार, पावन ग्राम मोखा मड़ई भाठा, जिला व तहसील धमतरी, छत्तीसगढ़ के नान्हे नान्हे लइका मन के डहार ले सादर प्रणाम हे। स्वीकार करव, स्वीकार करव, स्वीकार करव। आवव, जेन पावन प्रसंग मोला आयोजक समिति के द्वारा प्राप्त होए हे, श्रीमद् रामचरित मानस के षष्ठम सोपान लंका कांड दोहा क्रमांक 34 के ख, जेमे मोला चर्चा करना हे। चर्चा उही करना हे भैया। अंतिम संदेश जो हे अंगद जी महाराज रावण कर गे हे ते मान जा कहिके, एकर मोला चर्चा करना हे। और रावण के जीवन में का हे, एला जाने के प्रयास करबो। एकर पूर्व हमर धर्म के नगरी धमतरी में अइसन अइसन देवी विराजमान हे, जेला विंध्यवासिनी बलई माता, माँ अंगार मूर्ति कथन, ओकर पावन पौरी म एक फूल समर्पित करबो, तत्पश्चात कथा प्रसंग में विस्तार पाबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। वंदन है जय सिया रघुनंदन, श्वास म निवास करैया के। वंदन हे मोर माता पिता, जन्म के दान देवैया के। वंदन हे श्री तुलसीदास के, सुघर रामायण लिखैया के। वंदन हे मोर संत समाज, मोर गलती के माफ करैया के। खुशी महफिल में तुम अपनी जरा तबीयत दिखा देना। ये रिश्ता प्यार का है तो जरा उसको निभा देना। यहाँ हम राम गुण गाने को आतुर हुए हैं, यहाँ हम राम गुण गाने को आतुर हुए हैं। इजाजत तुम हमें दे दो जरा ताली बजा करके, इजाजत तुम हमें दे दो जरा ताली बजा करके। बोल विंध्यवासिनी मैया की जय। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। मझधारा मा, मझधारा मा अटके मोर नैया। आबे वो, ताही आबे मोर अंगना। आबे वो, ताही आबे मोर अंगना। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। मझधारा मा, मझधारा मा अटके हे मोर नैया। आबे वो, ताही आबे मोर। आबे वो, ताही आबे मोर। कोनो कथे दुर्गा, कोनो कथे काली, कोनो कथे अम्बा, कोनो माँ भवानी। कोनो कथे दुर्गा, कोनो कथे काली, कोनो कथे अम्बा, कोनो माँ भवानी। कोनो कथे दुर्गा, कोनो कथे काली, कोनो कथे अम्बा, कोनो माँ भवानी। कोनो कथे दुर्गा, कोनो कथे काली, कोनो कथे अम्बा, कोनो माँ भवानी। लइका तोरे, लइका तोरे परत हावों पैया। आबे वो, ताही आबे मोर। आबे वो, ताही आबे मोर। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। जय अम्बे मैया, परत हों तोरे पैया। मझधारा मा, मझधारा मा अटके हे मोर नैया। आबे वो, ताही आबे मोर। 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 आबे वो, दाई आबे मोर अंगना। प्रेम संग बोल भगत पियरा, राजा रामचंद्र की जय। वर्णानाम अर्थ सांगनाम रसानाम छंदसामपि। मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदम् मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री तुलसीदास जी के पद कमल। बारंबार मनाऊं, गुण गाऊं सिया राम के, हनुमत होत सहाय। भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भार। कोटि विगत संत कर, मन जिमि नीति न त्यार। प्रेम संग बोल भगत पियरा, राजा रामचंद्र की जय। दाई मन, भैया मन जरूर गोठियात होही, है ना? अरे धमतरी जिला के मंडली हरे कथे या, बपरा मन मुड़ी म गांधी वाला टोपी लगाए हे, मने अच्छा अच्छा गोठ ला गोठियाही, अइसे तुंहर मन के विचार होही ना। पर मोर कर कहींच नइ हे दाई, कथे ना, अरे सूखा तरिया में धपोरवा कोकड़ा, अउ एक खाड़ी धान त 21 काठा बोदरा ना। न तो अकल हे, न सकल हे, न राग हे, न अनुराग हे। अरे मैं तो मोखा गांव के कन्हार माटी आंव वो। दीदी हो पहिरे तुंहर गोड़ के सांटी आंव वो, अउ ये लइका मन के खेलौना गुल्ली भौंरा बांटी आंव वो, अउ ये राम कथा गुर के खवैया नानचन चांटी आंव वो, नानचन चांटी आंव वो, नानचन चांटी आंव वो। आवव, आप जम्मो झन के आशीष मिले। अउ एक ठन निवेदन करों भैया मन से, एकदम कोंटा म बइठ के अगुवा मोला मन नइ आत हे गऊ। महाकसम यार, मन नइ आत हे। काबर? अउ बात मन उड़ान अउ झपाते जात हे। अरे ये डहर ला देख दादा, मोर केहे के भाव अतकी हरे भैया, ये मंच का करे, आपे मन के एक एक रुपया दान देव तेकरे मन सजे। अरे कम से कम सदुपयोग तो होय भैया, है नी? अउ पाछू घुथो संगवारी हो, मोला अच्छा नइ लागे। बहिनी मन घरो पोरपोरा गे, लमिया गे, खवैया खात हे, देखैया देखत हे, बने आगू डाहन घुस के बइठन वो ना। राम कथा ला घर में बइठ के घलो सुने जा सकथे, अति खर्चा करे के जरूरत नइ हे। अब तुमन ह बइठ गे हो, अभी संचालक कहा दिस नहीं, राम नाम के लूट हे, हैं? अउ ताली बजान छूट हे, अउ जगह जगह चना बूट हे, है नहीं? है नहीं भाई? केहे के मतलब अतकी हे, बढ़िया तीर डहन आके बइठव, निवेदन हे, तुंहर गांव पठारडीह अयोध्या से कोई कम नइ हे, दाई ददा हो, काबर? बड़ा सुंदर लागत हे। आवव, पावन प्रसंग की ओर चलथन। कथा प्रसंग में कोई भी त्रुटि होही, सादर क्षमा। अउ बहुत सुंदर प्रसंग लंका कांड। एला लंका कांड किहिस काबर? एक कन विचार करथन भैया, लंका ल काबर लंका किहिस? अगर लंका कांड ला मान लो उल्टा करबो ना, त का हो जाही? काल के डंका, नहीं का? अब काल के डंका बजे के चालू हो गे हे, है ना भाई? जिहां के राजा कोन हे? रावण। मात्र लंका के राजा हे, अरे भाई, बाकी जगह के नो हे, नहीं का? लंका के राजा रावण, जेकर 10 शीश हे भैया। अब ये लंका कहाँ बसे भैया, एला जाने के प्रयास करथन। गिरि त्रिकूट में बसे वो लंका, जिहां राज करे राजा रावण। अरे दुनिया भर ला जीत के अत्याचार करे राजा रावण। गिरि त्रिकूट पर्वत के तीन ठन कुटका हे दाई, एक ठन ला सुहेला भाग किहिस, एक ठन ला मैदानी भाग किहिस, अउ एक ठन पूरा का हे, रणनिवास बने हे ना, राजा रानी के निवास बने हे। तीन कुटका म बंटे ये पर्वत ह, अउ जिहां के राजा रावण। सोच के देखन, आज हमर भारत के नारी, भारत के माता, जेला दुनिया माता कथे, है ना, ओला हरण करके कोन लेगे हे? रावण। अउ जेकर आखिरी दूत अंगद जी महाराज ओ समझाए बर गे, "काजु तासे हमार हित होई, ते जा भई, ओकरो काम बन जाए।" इही भाव हे प्रसंग के। सोच के देखन, रावण हा का आज भी जिंदा हे कि मरे भैया? रावण आज भी जिंदा हे भाई, रावण आज भी जिंदा हे। प्रमाण दो, रावण जिंदा हे तेकर। अरे रावण मर जातिस भाई तो दिल्ली में दामिनी बहन के ऊपर अत्याचार नहीं होतिस। अरे रावण अगर मर जाय रहतिस मोर भाई तो आज हमर बहू बेटी मन ला दहेज के नाम से जिंदा जलाया नहीं जातिस। अरे रावण आज मर जाय रहिस ना भाई, तो बार बार रामदेव अन्ना हजारे ला अइसन टोपी लगा के अनशन करे के जरूरत नहीं पड़तिस। रावण आजो जिंदा हे। सोच के देखे ना, हमर बहू बेटी मन जब जाथे ना, बेटी मन कॉलेज जाथे, ओला ये विश्वास नहीं रहे कि शाम तक मैं घर लौटहूं कि नहीं लौटहूं। काबर जगह जगह रावण के बसेरा हे, जगह जगह रावण के बसेरा हे। अरे घर के बहू ह महटी में निकले बर सोचे लगथे, भगवान, अरे ये तो माता सीता लक्ष्मण के सुरक्षा बर, तेला तो हरण करके रावण ले गे। अरे हमर सुरक्षा में कोनो नहीं हे, का ठिकाना हे, कलयुग के रावण ले गे, जेकर कोई गारंटी नहीं हे। भाई रावण ला मारना हे भाई, अपन हृदय के रावण ला मार के देख। काम, क्रोध, लोभ, मत्सर, अहंकार, ये अपन हृदय में बैठे। आज धरती में पापाचार अत्याचार काबर होथे? एकर नाम से होथे। कोई तोर जोगी बन गे, कोई तोर जोगी बन गे, कोई बने हे कसाई। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। अरे धन्य धन्य पीने वालों की, अरे धन्य धन्य पीने वालों की, जो नाली में सोया करते हैं। आदमी तो आदमी, कुत्ते भी जल चढ़ाया करते हैं। ये राम रस के दीवाना हे गा, ओकर दीवाना नो हे, हे नहीं? हे ना? कोई काहू मगर तो कोई काहू मगर, बढ़िया हे बेचारा, दिन भर राम राम, शाम को 250 ग्राम, लेकिन दिने मान 250 ग्राम ला चमका डरे। अब ये मात के मउहा म हमला का समझ आही, डिस्टर्ब कर देथे। चल कोई बात नहीं, पिता तुल्य हरे, हे नहीं भाई, क्या बात? तो चलथन लंका नगरी, लंका नगरी में जो हे आज रामचरित मानस के माध्यम से रावण ला भैया 14 आदमी 17 घांव समझाइस, अरे पर द्रोही, पर दार रस, पर धन, पर अपवाद, अउ ते नर पावर घोर, ते नर पावर पापमय घोर नरक मा जा। दूसरा के स्त्री ला अपहरण करके लाहस, पर द्रोही, पर दार रस, पर धन, पर अपवाद। दूसरा के नारी ला हर के लाहस, एमे तोर भलाई नहीं हे। अरे आज दूसरा के संपत्ति ला मोर कथस, यहू में तोर भलाई नहीं हे। तो संत मन किहिस ना, रावण कर 10 मुड़ी हे भैया, हे ना, लेकिन गधा के तुलना करिस ओला। रावण ला गधा हरे किहिस, अउ गधा के काम गधा अस ताय। कइसे? एक झन व्यापारी हा एक ठन गधा पोसे रहा, हे ना, रोज 1 कुंटल नमक ला भर के वो हा इहाँ ले बाना के बाजार लेगे, बाना के गा। अब बीच में पड़थे खारून नदी। एक दिन 1 कुंटल नमक भरा रहे, वो गधा हपट के बीच धार में गिर गे पानी के, गिरिस तहन नमक घुर गे, 20 किलो कम हो गे। तहन ओकर मालिक कथे, "चल," अइसे किहिस तहन उठ गे। गधा कथे, "बनेच दिमाग ला पाहूं भाई।" अब वो उसने बूता रोज करे गधा, ओकर मालिक कथे, "20 किलो कइसे कम हो गे? मैं तो 1 कुंटल जोरे रहे हंव।" बस वो गधा जाय अउ बीच धार में चुप ले बइठ जाय, 20 किलो नमक कम। गधा कथे, "बने दिमाग लगाहूं भैया, इहीच बूता करहूं।" तो सेठ एक दिन का करिस, ओमे 1 कुंटल पोनी ल जोर दिस। त गधा कथे, "ये दे ददा, बने बूता पाहूं, मान लो ये उदिम ल नी करतेंव ना, त सेठ ह मोला दंदरा डरतिस तेकर ले, अब ये तो हल्का है, लेकिन इसको पानी में और हल्का मैं कर दूंगा," अइसे किहिस। गिस, बीच धार नदिया में बइठ गे। अब बइठे के बाद में 1 कुंटल पोनी पानी भरिस तहन 2 कुंटल हो गे। अब ओकर मालिक कथे, "चल," त गधा चिपो, चिपो, काला उठही गधा, ओकर ददा उठही। अरे भैया, 1 कुंटल ह 2 कुंटल हो गे। केहे के भाव मोर अतकी ददा, रावण कर चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, 108 उपनिषद के ज्ञाता रहिसे, पर छोटे बुद्धि रहिसे भैया। छोटे बुद्धि रहिस रावण कर, तभे ते काम करिस का। हनुमान जी महाराज गिस, उहू किहिस, "देख गा, ते सीता माता ल हर के लाय हस, एक काम कर, लौटा दे।" अरे बात ला मान जा, लेकिन नहीं। शांति दूत बना के अंगद ला भेजे हे, अउ अंगद ला देखिस ना कोन हा, जतका भी रावण के ओकर सेना मन तो डर्रा गे। अरे उही बेंदरा फेर आ गे रे, चलो भागो, भागो, भागो। काबर हनुमान जी महाराज पूरा दहशत फैला दे रहिसे। हनुमान जी महाराज ह पूरा दहशत फैला दे रिहिसे, अउ ओमन उही समझ के उहीच बेंदरा आय, अइसे कहिके ओकर गनदूत मन सब्बो झन डर्रा डर्रा के भागे। अंगद जी महाराज गिस, ते कोन अस किहिस? अरे ते कोन हरस? रावण के सभा में आय बर ना, अउ रावण के दरबार में आय बर आदमी ल परमिशन ले लागथे, है नहीं? तब वो किहिस, मैं राम का दूत, मोला परमिशन के जरूरत नहीं है, तोर असन बर परमिशन लूं? राम के दूत हरस, त ते काकर टूरा अस रे? देख, रावण के स्वभाव उसने थे भैया, है ना? अहंकार एको नाम दूतो युष्टि, ते काकर बेटा हरस? तब वो किहिस, अरे भूल गेस उही बाली ला, अरे जे बाली तोला, अरे 6 महीना अपन काख में दबा के तोर रखे रहिस, तेला भुला गेस, बाली के बेटा हरस। बाली कहाँ है? बाली तो ऊपर चल दिस, अउ तोरो नंबर लगे, दू चार दिन में तहूँ चल देबे, अइसे किहिस। तब बाली ल कोन मारिस? अरे भई, जे भगवान से छल करही, अरे जे भगवान से बैर करही, ओला तो एक दिन मरना च हे भई, एक दिन जाना च हे। तब रावण का कहाथे अंगद ला, अरे जे ह तोर पिता ला मारे हे, जे तोर पिता ला धराशायी करे हे, अरे ओकरे ते साथ देथस। एक काम कर, ते ओकर संगति छोड़, अउ हमर डहना दोनों कोई मिल के लड़बो। देख, ये अहंकार के काम हे। अहंकार जीवन में झुकना पसंद नहीं करे भाई, अउ जो नहीं झुके ना, एक दिन वो ह टूट जथे। जीवन में मैं अतका निवेदन करना चाहूँ भाई, ग्रंथ के माध्यम से, चाहे छोटे रहे, चाहे बड़े रहे, अरे जाके ते पाँव पर ले, अरे झुक जा, तोर काम बिल्कुल बन जही। ये रामचरित मानस कथे। मैं आप ला बतात हों, मोला कोई पुलिस वाला रोक दिस नहीं, कसम भगवान की बतात हों, जाके टप टप पहिली पाँव परथों ओकर मैं। पहिली ओकर पाँव परहूँ, हाँ, नमस्कार नहीं कहा, नमस्कार करबे त बगिया जथे ओमन। जाके टप टप पाँव पर दे, काय? अरे काय रमानी आदमी रोक देबे जी, ले चलो निकलो। ए, खत्म बात कहानी। अब ते शान से नमस्कार साहब, निकाल बेटा 500 पर्ची बनात हों निकल। कहे के मतलब, जो जीवन में झुकता है भाई, उसी का बनता है, और जो नहीं झुकता है, उसका नहीं बनता है। जैसे जंगल में हजारों प्रकार के पेड़ रथे, है ना? हजारों प्रकार के पेड़ रथे, पर वहां एक ठन बहुत महत्वपूर्ण पेड़ रथे, चंदन। चंदन के खुशबू ला आप मन जानथो भैया। चंदन के पेड़ के खुशबू ला जब हवा चलथे ना, जम्मो पेड़ मन झूमर झूमर के, झूमर झूमर के ओकर खुशबू ला लेथे। पर एक ठन अइसन पेड़ हे, जे झुकना पसंद नहीं करे। का हरे? बांस। अउ धोखा म धरबे ना, त गड़ जाही फांस। सही बात नहीं, बांस के का? धोखा धरबे त गड़ जाही फांस, लेकिन वो बांस कभी झुकना पसंद नहीं करे। इसने ढंग के रावण हे भाई, रावण कभी झुकना पसंद नहीं करिस। हम कथन झुकना मानव के सबसे बड़े आभूषण हे। अउ उही ला बताए बर अंगद जी महाराज गे हे, पर अंगद ला किहिस, अरे तोर असन असन 50 झन, 150 झन चल दिस, अरे छोड़ ना तोर बात ला। अइसे अहंकार अति दुखद डमरवा। अहंकार जेकर जीवन में भाई, बस ओला कोई अफसोस नहीं है। मैं, मैं, मैं रावण, त्रिलोक के विजेता रिहिस भाई रावण हा। चार वेद जेकर हाथ में है भैया, छह शास्त्र, छवो शास्त्र ग्रंथन को रस, छह शास्त्र, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, एक आतकन ज्ञानी हरे गा। 108 उपनिषद के ज्ञाता, नव व्याकरण, अतना को ज्ञानी रिहिस हे, पर का करबे, एकेच कन बर। अउ ये झगरा कहाँ के हरे बताओ, मात्र झगरा। जइसे एकर दू बूंद मंदरस गंवाए हे, ये लइका मन बइठे तेकर गा, है ना? अब वो दू बूंद मंदरस ला खाए बर कोन आगे? चांटी आगे। अब वो चांटी ला खाए बर टेटका आगे, अब वो टेटका ला खाए बर बिलई आगे, अउ बिलई ला खाए बर बड़े-बड़े गौंटिया घर के दू ठन कुकुर आगे। पॉइंट को नोट किया जाए, ये रहा ना, पॉइंट को नोट किया जाए। अब वो दोनों कुकुर आमने सामने हो गए, दोनों कुकुर में चाबी चाबा, हाँ हुई, एकदम लहूलुहान हो गए। दोनों कुकुर अपन अपन मालिक घर चल दिस। अब हर मालिक घर मुंशी रथे, बड़े बड़े आदमी घर। मोर कुकुर ला कोन चाबिस रे? वो फलाना मालिक घर कुकुर चाबिस मालिक। वो कहाथे, मोर कुकुर ला कोन चाबिस रे? फलाना मालिक घर कुकुर चाबिस मालिक। दोनों गौंटिया आमने सामने, दोनों गौंटिया मच गे झगरा। एक झन के हो गे मर्डर, अउ एक झन हो गे 20 साल के सजा। अउ झगरा का करे, दू बूंद मंदरस। कहे के मतलब मोर अतकी हरे भैया, रावण के दुश्मनी राम से कब होइस बताओ? सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। पंचवटी सो गई एक बारा, देखा विकल भय रूप कुमारा। ये सुर्पनखा मान लो पंचवटी नहीं जातिस, राम लक्ष्मण बर नहीं बोहातिस, तो कहाँ के भैया झगरा होतिस ददा, है नहीं भाई? अउ का कही, अरे तो सम पुरुष न मो सम नारी। कोन कहत हे? सुर्पनखा। जेकर सुपा जइसे नख, एकरे नाम सुर्पनखा। त सुर्पनखा के अगर दृष्टांत देखन न भैया, सुर्पनखा घलो संकल्प कर रहिस हे। सुर्पनखा के पति के नाम रहिस विद्युत जीवा, जेकर जीभ में करंट रहय। अतका शक्तिशाली रहिस, रावण ओकर सामने कुछ नहीं रहिस। तो देखिस रावण ह, अरे ये तो मोर ले शक्तिशाली हे, है ना? तो एला छल करके कोन मरवा दिस? रावण ह। उही दिन ले सुर्पनखा कसम खाइस, अरे रावण कुल अगर मैं नाश न कर दूं तो मोरो नाम सुर्पनखा नहीं। अब ओकरे झगरा हे। दू बूंद मंदरस के झगरा मर्डर तक पहुंच गे। अब ये एक कने सुर्पनखा के झगरा कहां पहुंच गे? सीता का हरण हो गे। सोच के देखन भाई, विनाश काले विपरीत बुद्धि। कथे ना, अरे बेंदरा के काल आय त छानी ल कूद के मरे कथे, है नहीं भाई? बड़े बड़े पेड़ ला कूद दिही, कुछु नहीं होय, अउ जब काल आही नहीं तो छानी ल घलो कूदही त मरी जाही वो। वइसे ढंग के रावण हे। अब रावण चारों मुड़ा घेरा गे हे, अब जांव कहाँ, जांव कहाँ? त भैया, जे मतवाला हे, है ना, जे विषैला हे, ओकर लिए कोई रास्ता नहीं हे। किहिस का, अरे दुनिया गंदगी ला छोड़ अउ मालिक से नाता जोड़, शायद तोर काम कम से कम बन जाए, बन जाए, बन जाए। आवव, एक भजन के आनंद लेथन। बोल राजा रामचंद्र की जय। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, अउ उही उही में लिखा है उही उही वाले मन के नाम। समझ गए नहीं? ज्यादा नहीं बोल सकूं भाई मैं, बैठे गाड़ी दी भैया हो। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, डिस्पोजल डिस्पोजल में लिखा है पीने वाले का नाम। आदमी रूपी गाड़ी अउ लोहा गाड़ी में कोई अंतर नहीं है भैया, है ना? वो गाड़ी का में चलथे? पेट्रोल में, अउ ये गाड़ी का में चलथे? राम नाम के पेट्रोल में। वो गाड़ी में पेट्रोल डारबे तभे चलही भैया, वो कोई मट्टी तेल डार देबे ना, धुआं मारही, इंजन जल्दी बैठ जाही। अउ ये में कोई वो डाल डरे काला गोठियाबे, है नहीं? ये में कोई उही वाला ला डारे, कदे वाला ला, शाम की वाला ला, भाई धुआं नहीं मार सकस, इंजन बहुत जल्दी बैठ जाही, है ना? एकर सेती अगर ये गाड़ी ला वो मालिक के मंजिल तक लेगना है मोर भाई, तो कहाँ तक जाना है? साधन धाम मोक्ष कर द्वारा। तो चलो चलथन, ये मालिक के गाड़ी में जाए से हमर जीव ला, हमर शरीर ला का आनंद मिलथे। चलो सब्बो झन से निवेदन, बढ़िया ताली के सेवा दो। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी, तोला राम दुआरी जाना है, जाना है, जाना है। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी, तोला राम दुआरी जाना है। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी, तोला राम दुआरी जाना है। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन तोला पाना है, पाना है। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी, तोला राम दुआरी जाना है। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी, तोला राम दुआरी जाना है। शरीर के सुघर गाड़ा बना ले, हिरदय के दुई ठन चाका, बने चलाबे ये चलैया, आघू म हवय दू चाका, आघू म हवय दू चाका गा भैया, आघू म हवय दू चाका, आघू म हवय दू चाका गा भैया, आघू म हवय दू चाका। मोर भाई, ए शरीर ला गाड़ा बना के देखन, अउ हिरदय के दू ठन चक्का बना के देखन। देखन, शरीर के सुंदर गाड़ा बना ले, हिरदय के दू ठन चाका, अरे बने चलाबे ए चलइया, नहीं त आघू म हाबे दचाका। गाड़ा के चक्का, गाड़ा सबो झन बउरे हन भइया, सबो किसानेच हरन, नहीं गा? गाड़ा सबो झन बउरे हन। अरे जे गाड़ा के चक्का कोई पुराना हो गे, अउ मान लो 12 कट्टा धान ल भरे हस, दचाका म परे के बाद रच रच ले वो ह बइठ जथे। वइसने ढंग ले हमर शरीर हरे। तो जीवन ला जब तक चलना हे मोर भाई, वो मालिक तक पहुंचाना हे ना, तो कम से कम राम नाम के पेट्रोल डाल के देख, देख चलथन का होथे। शरीर के सुघर गाड़ा बना ले, हिरदय के दुई ठन चाका, बने चलाबे चलइया, आघू म हवय दचाका, आघू म हवय दचाका गा भइया, आघू म हवय दचाका, आघू म हवय दचाका गा भइया, आघू म हवय दचाका। टूट के ये हा बिखर जही गा, टूट के ये हा बिखर जही गा, आज एकर पुराना हे, पुराना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला जी, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला जी, तोला राम दुआरी जाना हे। जय हो! सभी लोग ताली बजाएंगे, बढ़िया जोरदार। धर्मराज के धर्म सभा म जाके तोला बताना हे, कतका पुण्य करे हस भइया, ओला तोला लिखाना हे, ओला तोला लिखाना हे भइया, ओला तोला लिखाना हे, ओला तोला लिखाना हे भइया, ओला तोला लिखाना हे। अरे करनी दिखे मरनी के बेर, अउ झांपी दिखे, झांपी दिखे पठौनी के बेर। हमर डोकरी दाई मन के बिहाव होय त झांपी आय ना वो, कहाँ झांपी अब? हमर भतीजा के अभी शादी करे हन, मोर ले बड़े संदूक आहे वो, कपड़ा लत्ता भरा के। नानमुन बात हे, हे नी? त करनी दिखे मरनी के बेर, अउ झांपी दिखे पठौनी के बेर, हे नी भई? धर्मराज के सभा में सबके हिसाब लिही भइया, तोरो हिसाब लिही, मोरो हिसाब लिही, सबके हिसाब लिही। महूं ल पूछही त जीवन भर का करे, मैं कहूं रामायण पढ़े हंव, अइसे बताहूं का का। प्रतियोगिता मंच में जांव साहब, 151 रुपया के एंट्री डाल के मैं मंच में बइठंव। धर्मराज का कही, जानत हंव बेटा, पान ठेला म पॉम्पलेट चिपका रहा, तेमे पइसा ते जोड़स। ओकर करा नइ चल सके भाई। काबर? भगवान की अदालत में वकालत नहीं होती, भगवान की अदालत में वकालत नहीं होती। अगर सजा हो जाए तो फिर जमानत नहीं होती, जमानत नहीं होती। भगवान के अदालत में कोनो सजा होगे ना, सीधा फांसी होही भाई, जमानत वाला काम नहीं हे। कोन वकील हे उहां, काकर चलही, हैं? एकर सेती निवेदन हे, अरे जतका हो सके कम से कम वो धर्मराज के सभा में भाई सच्चाई बोल के देखो। चलो चलथन धर्मराज के सभा में। धर्मराज के धर्म सभा में जाके तोला बता, कतका पुण्य करे हस, ओला तोला लिखाना हे, ओला तोला लिखाना हे भइया, ओला तोला लिखाना हे, ओला तोला लिखाना हे भइया, ओला तोला लिखाना। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके तोला बताना हे, बताना हे। वहाँ देख कुंटम बइठे दाई ते नहीं, एकदम अच्छा ताली बजा। ना, ना रे, ना, ना। बने ताली बजाव, तोर माला ल कोनो चोरा के लेग जही, गौकी बतात हंव। अरे इही तो ताली बजाय के मौका हे मोर दाई। काली रामायण मंच समापन हो जाही, अउ काकरो घर के बहू या बेटी आगे नहीं, ला रा ला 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 ला। गांव चमचम ले बैठका होही त नहीं होही गुरुजी? हैं? अरे कका के बहू का जागी पगली होगे का? कैसे माइक वाला, सही बात नहीं। तुरंत हाँका परवा, ते ताली बजात ते बजास काबर? है नी? आवाज बजाहू ना, बिल्कुल। अरे चना बटरा वही खाते हैं जिनके दांतों में दम होता है। चना बटरा वही खाते हैं जिनके दांतों में दम होता है। अरे तालियां तो वही बजाते हैं जिनके, तो बजाओ दादा हो। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी तोला राम दुआरे जाना है। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी तोला राम दुआरे जाना है। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन तोला पाना है, पाना है। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी तोला राम दुआरे जाना है। धीरे धीरे चला गाड़ी वाला जी तोला राम दुआरे जाना है, तोला राम दुआरे जाना है, तोला राम दुआरे जाना है, तोला राम दुआरे जाना है। प्रेम संग बोल भगत पियरा, राजा राम चंद्र की जय। थोड़ा कम होही तब जात बाप रह गए हो। बोल राजा रामचंद्र की जय। तो चर्चा करत रहे मैं रावण अंगद संवाद, है ना? रावण मोह दस, मौली दस, भ्राता दस, अहंकारी दस, कामी, ये रावण के काम है। और अंगद जी महाराज शांति दूत बन के आज रावण ला समझाए बर गे कि इस काज तासे हमारे हित होई। अरे भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग। अरे कोटि विप्र ते संत कर, मान जीवन की त्याग। अंगद किहिस देख रावण, संत मन कोनो बताथे ना, ओकर बात ला ते मान के देख किहिस। अउ संत मन भैया धर्म के रास्ता बताथे, लेकिन रावण के सभा में जाए के बाद अंगद जी महाराज जो है आज काकर कृपा से, बस मालिक के कृपा से आज रावण के सभा में गे। एक चीज आप मन ला बताओं भैया, शत्रु के सामने जाना ना, अपन आप ला बिल्कुल शांत रख। शत्रु करा जाना है मने अपन आप ला शांत रख। बिना बोले, बिना कहे तोला कोई कुछ नहीं कर सके भैया। ते कतको बड़े चाहे दुनिया में जाके देखस, है ना भाई? मान लो सांप कर जाबे ते ह, सांप ला कहीं भी गए तो चाब दिही वो, कुछ नहीं चाबे। ओकर सन लिगरी लागबे तभे चाबही वो। कहे के मतलब ओतके हरे। तो रावण के सभा में आज अंगद जी महाराज पहुंचिस और पहुंचे के बाद में आज किहिस कि रावण, ये जतका काम करेस ना, ये सीता माता ल हरण करके लास, एक काम कर, अभी भी मौका है, अभी भी मौका है रावण, अरे सीता माता लौटा दे और जाके भगवान के चरण में झुक जा, यही में तोर भलाई है। अइसे किहिस त कथे काली टूरा ते हमला ज्ञान सिखाबे रे। तोर पिताजी के साथ में मोर दोस्ती रहिस अउ ते ओकर बेटा मोला ज्ञान सिखाबे। अरे तोर असन कतको अइसन कतको चल दिस। अरे छोड़ ना, अंगद कथे अब तोर मौत हे, तेल मैं का करंव, है नहीं भाई? कोनो भी लइका ला आदमी समझात भले समझाथे, है नहीं? बहुत समझाथे भैया, जइसे अरे ढिमरा बैरी गरी खेले, कांटा में आटा लगाए, स्वाद के मारे मुंह में डारे त मन मछरी मर जाए। गरिहार मन हा गरी खेलथे, है ना? गरिहार मन हा गरी खेलथे अउ जियत गेंगरवा ल गुद देथे अउ तरिया में फेंकथे। अउ देखत के बिल्कुल गया ठोड़क भी नहीं करिस यार, अइसे कथे। तब गेंगरवा करा वो मछरी आथे तो गेंगरवा साफ साफ कथे, अरे मैं मरत हंव तोर बर, लेकिन ते झन मर मोर बर, नहीं तो ऊपर में खड़े तोर बर, सट ले तिरही मही मोरा जाबे। कहानी खत्म। कहे के मतलब सबला समझाए के मौका मिलथे भाई, है ना? जइसे बिजली में जाबे ना, करंट तीन घाव मारथे, अब तीसरा में घलो तोर बिचारे नहीं तो फिर गए। राम राम कही राम कही, राम राम कही राम। दशरथ तक के प्राण त्यागिस न भैया, छह बार राम के नाम ले, तो हमन का नहीं ले सकन भाई? हमन राम के नाम ले सकथन भाई। अरे कलयुग जैसा युग और कलयुग जैसे आज प्रभाव तो कोई युग में नहीं है मोर भाई। ये सोचथन कि आप और हमर ना ये पूर्ण जन्म के प्रताप है, जे बैठ के सत्संग सुनत हन, बहुत पुण्य प्रताप है भाई, बड़े भागशाली हन भाई। बड़े भाग्य मानुष तन पावा। बहुत सुंदर लिखे बाबा जी ह। ये तो लिखे ना, बड़े भाग छेरी तन पावा, बड़े भाग कुकरी तन पावा, अइसे नहीं लिखे। बड़े भाग मानुष तन पावा अउ सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा। बहुत सुंदर पंक्ति लिखे, लेकिन आज मानव काबर गत की ओर काबर जात हे भैया, है ना? गत की ओर काबर जात हे? रामायण गाड़ी में आबे नहीं गा, घर ले निकलबे ना, हव, गाड़ी वाला मन हा साइड नहीं दे। अरे कालीच के बात हे, पिनका पार अम्बागढ़ चौकी कर रहे हैं, बीच रस्ता में ढार के पियत रहा दोनों कोई, दू झन रहा है युवा भाई मन, उतर के कहे, "गुरुजी, एक कन बगल में हो जाते हो।" "ते कोन हस?" अइसे कथे। "हाय बर महूं आदमी हरों," अइसे कहे। "तब और कोन हरस?" "रामायण पढ़े।" "अरे छोड़ यार, तेरे जैसे रामायण पढ़े कितनों देखे, गाड़ी साइड करो, निकल जाए।" अइसे कहे, का करबे बता। एकर सेती मोर विशेष निवेदन हे भैया, गरम खून है ना, ये किसी का काम नहीं आता। अरे रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, जे मरे के बेर कोन दिस एक मुठा माटी, तो दू झन तीन झन नाती वाला गारंटी हे मोर भाई। क्या बनाने आए थे और क्या बना बैठे, कभी मंदिर बना बैठे, कभी मस्जिद बना बैठे। सोच के देख, हमसे अच्छा वो पक्षी की जात है जो कभी मंदिर पर बैठे, कभी मस्जिद पर जा बैठे, कभी मस्जिद पर जा बैठे। ये कलयुग में हर चीज आज बहुत खतरनाक हो जात हे भाई। कलयुग हा 4032 वर्ष एकर उमर हे, 4,32,000। कलयुग के पहला चरण बताथे भागवत कथा में, जब कलयुग के चौथा चरण आही ना, तो चना पेड़ के नीचे में बाजार बैठही कथे। अब हिसाब लगा लेव, चना पेड़ ये कल ऊपर हाथ नहीं रहा। आदमी के उमर कुल 12 साल, मात्र 12 साल, कुल 12 साल। अब 12 साल में तो मरनाच हे भाई, मान लो वाला बात नहीं हे, मरनाच हे। कइसे गा? मान लो नहीं, मरनाच हे 12 साल। अब 12 साल कुल आदमी की उमर हे, तो 12 साल में का करबो भैया, सोच के देखन। एकर सेती, अरे जिंदगी ऐसी है, फुर्सत नहीं है काम से, अरे कुछ समय ऐसे निकालो, कर लो प्रीत प्रभु राम से, कर लो प्रीत प्रभु राम से। आज रावण असन अभिमानी समझाए बर जो हे अंगद जी महाराज गे हे, और अंगद जी महाराज बहुत सुंदर संदेश दिस। तो अंततः जो हे रावण ओकर बात ला नहीं मानिस। आखिरी में अंगद कथे, अब नहीं मानत त मैं का करों? अंगद जी महाराज अपन चरण ला दमदार ओकर रख दिस, गोड़ ला मढ़ाइस। रावण कथे अपन सैनिक मन ला उठा के भवा के फेंको त रे, जाही सीधा भगवान के ओकर सभा लगे तिहां गिरही, अइसे कथे। रावण के जतका सेना ते मन आके अंगद के गोड़ ला पकड़े, उठाए के प्रयास करे, त वो कोन हे भैया? काकर कृपा हे? श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम। काकर कृपा हे? राम जी के कृपा हे। जे दूत के ऊपर राम के कृपा हे भाई, ओकर कोई बाल बांका नहीं कर सके। काबर? चिरई करे ना चींव जगत में, ना कोई मानुष बोलाय। अरे हरि इच्छा के बिना भैया एक पत्ता घलो नहीं डोलाय, नहीं डोलाय, नहीं डोलाय। अंगद जी महाराज अकेला हे और रावण के पूरा सभा लगे, फिर भी राम की कृपा से, जइसे हनुमान जी महाराज सीता माता के पता करे लगिस पहिली, हनुमान तहि पर सगर पुनि कीन्ह प्रणाम, राम काज कीन्हे बिनु मोहे कहाँ विश्राम। तो राम के काज करे बर गिस ना, तो जिभिया में काला दबाय रिहिस हे? राम नाम के जो मुद्रिका रिहिस हे ना, ओला दबाय रिहिस हे, ओकर सहारा से वो 100 योजन के समुद्र जो है पार कर लिस, केवल राम के नाम के प्रभाव से। श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम। कितना सुंदर नाम है मेरे भाई। इहीच ला समझाय बर गे हे। अरे मान जा गा, मान जा। सबो झन अंगद के गोड़ ला उठाय बर लग गे, लेकिन भैया ओकर गोड़ टस के मस नहीं होइस। आखिर में कथे, अरे घुच तो रे, मोला जान दे। कोन कथे? रावण। रावण गिस, अंगद के चरण कर जइसे झुके बर करिस ना, ओकर चार ठन मुकुट ह नीचे गिर गे। अंगद गोड़ ला टारिस, अरे, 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 यहाँ नहीं झुकना है, झुकना वहाँ है। इहाँ झुके शांति नहीं मिले तोला। मैं तोला समझाय बर आंव। चार ठन मुकुट गिर गे। अंगद जी महाराज धरिस अउ मुकुट ल अइसे फेंकिस नहीं, जहाँ राम के दरबार हे वहाँ जा गिरिस। भगवान समझ गे, अंगद ह त लफड़ा नहीं कर दिस वहाँ जाके। चार ठन मकुट एकर आगे मने, है ना? लेकिन नहीं भैया, अंगद जी महाराज संत हे भाई, अंगद जी महाराज संत हे और संत के जीवन में कभी विकार नहीं हो सके। अरे संत के जीवन में कभी अभिमान नहीं हो सके। संत मिलन को जाइए तजी माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े कोटिन यज्ञ समान। अरे आगी लगे आकाश में, झर झर जरे अंगार। संत न होते इस जगत में, तो डूब मरता संसार। भाई, जहां संत है, वहां हम हैं और आप हैं। अगर संत नहीं होतिस ना, तो हम ते हम कहाँ रहतेन भैया? अच्छा, दूसरा बात है, राम के प्रभाव, राम के भक्ति ल कोन कोन जानिस गा? है ना भाई? और जे जानही तिही तानही। अब रावण ला मालूम हे नहीं, रावण ला मालूम नहीं राम के प्रभाव का हे। ओला इही होगे, का होगे? विप्र धेनु सुर संत, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। अरे वो तो मनुष्य है, मैं उसको मार दूंगा, बस ये। अरे भैया, नर रूप में नारायण है साक्षात, वो नर रूप में नारायण है। तब रावण एकर प्रभाव नहीं जान सकिस, और जे नहीं जानही वो काला भक्ति कर सकही दादा, है नी? अइसने एक ठन बात सुरता आगे मोला गा, हमर गांव में भैया भौजी मन कमाए खाली इलाहाबाद गे रहा, इलाहाबाद ईटा भट्ठा में। तब इलाहाबाद गे रहा त लाखड़ी भाजी टोर के धर रहा कथे, भौजी बता, चल बता तो भाई तुमन ला। अब उहां बढ़िया की दिन भर बढ़िया ईटा ल डोहारे कथे, ओकर बाद में शाम के अपन जिहां रथे तिहां आए कथे, क्वार्टर दे रहा तेमे। अउ लाखड़ी भाजी बढ़िया साफ सफाई करत रहे कथे, ओतकी बेर वो सेठ आ गे ईटा भट्ठा वाला, "क्या सब्जी बना रहे हो बाई?" अइसे किहिस। तब भौजी कहे कथे, "लाखड़ी भाजी तो आय सेठ।" अब सेठ को क्या मालूम लाखड़ी भाजी क्या होता है, क्या होता है लाखड़ी भाजी, अइसे किहिस। तब उही का डेटका मेटका ल फेंके रहते देखइस, "ये दे सेठ, हमर डहन इही ल कथे लाखड़ी भाजी।" वो सेठ एकदम भड़क के कथे, "छत्तीसगढ़ के लोग जानवर हो क्या? छत्तीसगढ़ के लोग पशु हो क्या? घास वास को खाते हो, फूलगोभी खाना चाहिए, मटर खाना चाहिए।" भौजी कथे, "आनी बानी कथे दई, आजे बला ले अउ।" तब भौजी घलो विचार लगा के नहीं, कहि देंव कथे, का कहेंव कथे बताओ, हमर छत्तीसगढ़ में एक ठन गारी नहीं, एकदम प्रचलित हे, जेला महिला मन विशेष प्रयोग करथे, रोगहा। कहि देंव कथे सेठ ला, "ये रोगहा आनी बानी कथे दई," अइसे कहिके। त सेठ कथे, "क्या होता है रोगहा?" तब वो कहेंव कथे, "नहीं सेठ, तोर असन पैसा वाला ल हमर छत्तीसगढ़ में रोगहा कथन," अइसे। त सेठ कइसे काय कथे, "अरे तुंहर कृपा से तो मैं बहुत बड़ रोगहा हूँ।" "हाँ, बिल्कुल रोगहा।" अच्छा, अरे सेठ को क्या मालूम what is this रोगहा? तो कहे के मतलब, जे नहीं जानही भैया, ओला ताने से कोई मतलब नहीं है। वइसने ढंग ले आज रावण जो है, वो भगवान के प्रभाव ला नहीं जान सकिस। वास्तव में नर रूप में नारायण हरे, लेकिन ओकर प्रभाव ला नहीं जान सकिस। अरे जाना राम प्रभाव तब, बाली घलो नहीं जान सकिस, है ना भाई? बाली का कहय, "कवन काथ नाथ मोहि मारा और मैं बैरी सुग्रीव प्यारा।" काबर मारे ते मोला, दोनों भाई हरन, है नहीं? अउ मैं बैरी होगे, वो प्यारा होगे। अरे दादा, वो बात नहीं है, काकरो बहू ते हरन करके ला लेबे जी। भाई सुग्रीव तोर भाई है छोटे, ओकर बहू ते पत्नी बना हस, ये सोबनी का बतात पहिली। त कवन काथ नाथ मोहि मारा, है नी, मैं बैरी सुग्रीव प्यारा। अरे भैया, भगवान के जो भजन करथे, अरे भगवान के प्रभाव ला जानथे ना, वही आदमी समझ सकथे भाई ये चीज ला। सदा एक ही सर पे कभी ताज नहीं होता। अरे दुनिया में हर समय किसी का राज नहीं होता। अरे तीन को दुखाने की भूल मत कर, वरना मालिक की लाठी पर आवाज नहीं होता, आवाज नहीं होता, आवाज नहीं होता। भगवान से छल करना बहुत पाप है भाई, भगवान से द्रोह करना बहुत बड़े पाप है। एकर सेती निवेदन है, भगवान से बिल्कुल प्रीति रखो। तभे तो आज मीराबाई, सबरी, केवट जी महाराज मन कतका प्रेम करिस भैया, अउ किहिस घलो का, मुझे लगी राम संग प्रीत कि दुनिया क्या जाने। जेला राम रंग के नशा चढ़ गे ना भाई, ओला कोई जान नहीं सके मोर भाई, है ना? आवो, एक शिव जी के भजन के आनंद लेथन, ओकर बाद कथा में विस्तार पाबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। चल रे कंवरिया। शिव के नगरिया, बन के पुजरिया। बहुत जोरदार ताली बजाओ, बहुत सुंदर भजन। बोल शंकर भगवान की जय। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे सावन की बदरिया रे। आघू वाले मन तो ईमानदारी से बजा ताली। वहां दे बइठे हमर हे डोकरी दाई, तोला का दुख पर गे वो? कइसे वो? बैसाखी, मोर डहर ला देख। चल, जोरदार ताली बजाना है। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। जय हो! चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। जय हो! जट बिच गंगा बोहे, माथ में चंदा सोहे। जट बिच गंगा बोहे, माथ में गंगा सोहे। डम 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 बाजे, डम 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 बाजे भोला के डमरुआ रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। अंग में भभूत सोहे, गले मुंड माला सोहे। अंग में भभूत सोहे, गले मुंड माला सोहे। छुन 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 बाजे, छुन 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 बाजे नंदी के घंघरवा रे। माता पार्वती हा शंकर भगवान सन काबर शादी करिस होही गा? जब जब लियो, तब तब जो है किहिस का, मैं हा शंकर भगवान सन शादी करहूं किहिस, है नी? काबर किहिस होही? एकर चार ठन विशेष फायदा है, तुमन ला बतात हूं मैं। कोई गांव नहीं बताओं, लेकिन तुंहर गांव प्रेम ला देख के बतावत हूं। भगवान शंकर सन माता पार्वती के शादी होइस त पहला फायदा, पहला फायदा बताओं, पानी बर लाइन लगाय के जरूरत नहीं है, है नहीं का? कइसे का गुरुजी? जटा में गंगा बोहात हे, बिजली बिल आबे नहीं करे। कइसे नहीं आय बिजली बिल वो बहिनी हो? का हे? हैं? लट्टू लगा हे शंकर भगवान हा, सीएफएल। माथ में चंदा हे, है ना? ये दूसरा फायदा। तीसरा फायदा, काकरो घर गोबर मांगे जाय के जरूरत नहीं हे। बइला के सवारी नहीं हे भगवान हा वो। अउ चौथा फायदा, पार्वती ल का हे बताओं, मुड़ कान ढांके के जरूरते नइ हे। काबर? ओ बड़ा देव हे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। प्रेम संग बोल भगत पियरा, राजा राम चंद्र की जय। कपि बल देखि सकहि हारे, उठि आप कपि के परसारे। गाहत चरण कहा बाली कुमारा, मम पद गहि न तोरे उबारा। मानस प्रेमी श्रोता समाज, रावण जो हे, रावण के जतका सभासद रिहिस ते मन अजमा के देख डरिस भइया, ओ कहाथे मोर ताकत अतका हे, ओ कहाथे मोर ताकत अतका हे, लेकिन भाई राम के दूत, राम तो बहुत दूर में हे गा, राम के दूत के पाँव घलो हिला नइ सकिस, हे ना? जइसे सीता माता के वहाँ जनक राज में, जनक के घर में धनुष यज्ञ होइस, बड़े बड़े सूरबीर मन वहाँ पहुंचे रहय। हाँ, वो कहत मैं तोड़ दूंगा, वो कहत मैं उठा दूंगा। अरे भइया, जा पर कृपा राम को होई, ता पर कृपा करे सब कोई। जब तक परमात्मा के कृपा नइ होही भाई, कोई काम सफल होने वाला नहीं हे। काबर? बारी मथे घी होय बरु, सिकता के बरु तेल, अरे बिन हरि भजन न भव तरही, यह सिद्धांत अफेल। दाई मन ह पानी ल मथ के दही निकाल लुहू, ये बात सार्थकता हे। भइया मन रेती ल पेर के तेल निकाल लुहू, यहू बात सार्थकता हे मोर भाई। पर बिना हरि भजन न भव तरही, यह सिद्धांत अफेल। बिना हरि भजन के कुछ होने वाला नहीं है भइया। और यहाँ एक राम के दूत, राम के भक्त रावण के भरे सभा में जाके ललकारिस कि रावण तैं मान जा, लेकिन नहीं। अउ जो नइ माने ओकर का होथे भइया? जो नइ माने वो जीव के का होथे? अरे अंततः भाई, ये जीव ला मानना जरूरी हे मोर भाई। काबर? ये जीवन बड़ा अनमोल हे, दुर्लभ मानुष जन्म हे, मिले न दूजा बार। अरे पाका फल जो गिर गया भाई, फिर बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार। आज हमर शरीर अच्छा हे, युवा हे, जवानी हे ना, तब बढ़िया चलत हन। अउ काली बर कोई बुढ़ापा आगे ना भाई, तब बतात हों तोला का चीज बताओं। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे दादा कब मरही, बेटा कहे दादा कब मरही, बइठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। अरे खाए पिए 10 के, हे नी, चले बढ़िया मस्त के, होगे तोर 20, निकल गे तोर खीस, खाए पिए 80, हे नी। कथे ना, 80 साल होगे तहन का कथे, डोकरा, दूध दही पी, अउ जतका जमीन जायदाद हे हमर डहन। ये हे भइया, सकल पदारथ है जग माही। आदमी के जीवन अच्छा हे मोर भाई। हर कोई कहत, बहिनी कहत हे मोर भइया ए, घरवाली कहत हे मोर गोसइया ए, अउ उही फल ह कोई पाक गे ना, तहन टेरगा मुंह करके से खाल देवत हे। ए डहन बहू, ए डहन डोकरा बइठे। एकर सेती भाई विशेष निवेदन करों, राम कथा इही सिखाथे भइया। राम कथा सुंदर करतारी, अरे संशय विहग उड़ावन हारी। राम कथा के माध्यम से इही सीख मिलथे भाई। अब ये रावण ला का अभिमान करे के जरूरत रहिसे, का सुर्पनखा ला ये बूता करे के जरूरत रहिसे भाई, पर समाज कल्याण के लिए ये रामचरित मानस के उत्थान होय। पूज्य पाद गोस्वामी जी महाराज 2 साल 7 महीना 26 दिन में ये रामचरित के सातों कांड ला पूरा करे भाई। ये सातों कांड ला पूरा करे हे तो हर चीज के वर्णन हे। ये घर में कैसे रहना हे, पिता पुत्र ला कैसे रहना हे, भाई भाई ला कैसे रहना हे, पति पत्नी ला कैसे रहना हे, रामचरित मानस खोल के देखो। दूसरी बात, जे घर में शांति नहीं हे, अरे जे घर में मियाँ बीवी में कोई तारी नहीं पटत हे, भाई भाई में सुनता अगर नहीं हे, रामायण खोल के पढ़, खोल के पढ़ अउ माटी में राम के नाम ला लिख। अगर 3 दिन में तोर घर में शांति नहीं आही ना, रामायण पढ़ना बंद कर दो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। करके देखो ना भैया, पर करथे कोन? करथन का बताओ हमन? ओम जय जगदीश हरे, भैंसा ल बांध देबे वो। ये तोर हमर भक्ति से अच्छा रे भैया। स्वामी जय जगदीश हरे। नमक ला कम डारबे ना, थोड़ा कम खाथों मैं। आरती घलो चलथे या उड़ान चलथे। भक्त जनों के संकट, रसा मत रखबे, सुक्खा रखबे। केहे के मतलब इही तो हे भैया। भाई, मन इही रहना चाहिए, निर्मल मन जन सो मोहि पावा, अरे मोह कपट छल छिद्र न भावा। अउ का मांगथन भगवान ला बताओ, सुख संपत्ति घर आवे। देख, सुख घलो घर में आ जाए, संपत्ति घलो आ जाए, हे नहीं? त भगवान कइसे झोला धर के घूमत रही गा? केहे के भाव मोर अतकी भैया, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता फिर क्या लागत है मोर। मालिक तो देने वाले हैं भैया, और हम मांगने वाले हैं। सारी दुनिया भिखारी है और दाता मेरे राम है। इसके दरबार में भाई खाली झोली जाती है और वहां से झोली भरकर आती है। ए राम हे, एला कम से कम आजमा के देखो ना भैया। माटी में राम के नाम लिख के देख, रामायण के ठो गीता ग्रंथ रख ले मोर भाई, और रोज पूजा करके एक चौपाई पढ़ के देख, तोर घर में अगर शांति नहीं आए भाई, मोला छी कहि देबे। एक अइसन मोर परम भक्त आज भी मौजूद हे, चारामा के पास एक मुजाल गोंदी नाम के गांव। वहां एक परम भक्त हे, अइसने मन सजे रहा हे भैया, बात बात में बात निकल के मोला बोलना पड़ गे, भाई माटी में बढ़िया राम के नाम लिखाओ और मस्त रामायण गुटका रख के पूजा करो, बिल्कुल शांति मिलही। एक साल तो केहेंव, केहे के आ गेंव मैं हा, दूसरा साल जब पुनः गेंव वो मंच में, तो वो लइका मोर करा के फूट फूट के रोए बर लग गे। मैं कथों, का करें भाई, तोला तो कहीं नहीं केहेंव यार। त कथे, गुरुजी, आप मन ए मंच में एक ठो बहुत बड़े बात बोले रहे हो। बोले तो रहे हों भैया, याद हे मोला, राम के नाम लिखना हे और रामायण गुटका रखना हे घर में और रोज एक चौपाई पढ़ना हे, पूजा करना हे। हाँ, केहे तो रहे हों भाई, मैं काम ला करे हों गुरुजी, मैं आज 10 लाख के बिल्डिंग बनाहूँ, किसमें कोई ये बात ला मैं यकीन नहीं करूँ। अरे भाई, तोर कर पैसा हे त कोई भी बिल्डिंग बना दिही, हे नहीं? शराब बेचना घलो बंद कर देंव किहिस, महूं ये बात ला नहीं पतियावंव, काबर गांव नियम होगे माने दारू बंद, हे नहीं भैया? नियम होगे माने बंद। यहू बात ला विश्वास नहीं करों, नहीं करस गुरुजी, तो एक ठो बात आप ला माने लगही किहिस। काबर ओकर घर में गे रहे हों, 6 साल के ओकर लइका जो हे गूंगा रहिस हे, किहिस गुरुजी, आज राम नाम के प्रभाव से वो 6 साल के लइका मोर बोले बर लग गे। बोल राजा रामचंद्र की जय। ये बहुत बड़े प्रमाण मोला देखे बर मिलिस, मैं अपन आप में धन्य हो गेंव कि वाह, आज मोर अकिंचन के मुंह से शब्द निकल गे और आज ओला कोई धारण कर लिस। एकर सेती कथों भाई, ये ग्रंथ कोई छोटे मोटे ग्रंथ नो हे। आज राम के दूत और राम के नाम ला लेके आज अंगद जी महाराज अकेला लंका में जाके और वहां अपन प्रभाव ला देखाइस का, गहसि न राम चरण सठ जाई, सुनत फिरा मन अति अकुचाई। भयहु तेज हत श्री सब गई, मध्य दधि विषि शशि तरई। रावण ला बहुत समझाइस, अरे मोर चरण में झुके से तोला कोई फायदा नहीं हे, एक काम कर चल, लेकिन विनाश काले विपरीत बुद्धि, रावण रूपी अहंकार कभी माने के प्रयास नहीं करे। और वास्तव में जो नहीं माने भाई, एक दिन वो हा टूट जाथे, है ना। और जीवन में भक्ति कैसने करना चाहिए बताओं आप मन ला। आज भी अइसन अइसन भक्त हे हमर रामचरित मानस में, जेकर वर्णन भैया रामचरित मानस में आथे। भगवान कृष्ण के 16,108 पटरानी, एला नान नान लइका मन घलो जानथे, है नहीं? 16,108 पटरानी हे। अरे एक दिन वो 16,108 पटरानी मन वो बांसुरी कर जाके बांसुरी से शिकायत करथे, कस बांसुरी, ते तोर जीवन में कइसे पुण्य काम करे हस? का अइसे अच्छा काम करे हस, जेमे भगवान तोला अपन ओंठ में लगाथे, अरे बाकी समय अपन कमर में रखथे? एकर कारण का हे, हमन ला बता देते किहिस। बांसुरी कथे, सखी, मैं का करे हंव? सखी, जब ए धरती में मैं उगेंव ना, मात्र 2 साल के हो रहेंव सखी, मात्र 2 साल के हो रहेंव। एक निर्दयी आदमी टंगिया लेके आइस, अरे मोला चक ले काट दिस सखी, फिर भी वो मालिक ले भजे बर मैं हा नइ छोड़ेंव। सखी, वो आदमी अतका दरिंदा रिहिसे, मोर शरीर के सार तत्व ल ना राड ला गरम करके आल पाल छेद के निकाल घलो दिस, फिर भी वो भगवान के भक्ति करे बर मैं हा नइ छोड़ेंव। अरे सखी, वो आदमी अतका बेरहम निकल गे, मोर शरीर के सात जगह छिद्र घलो कर दिस, फिर भी वो मालिक ला भजे बर मैं हा नइ छोड़ेंव। मैं का बोलथों? अरे जो भी बोलथे वो मालिक बोलथे। सोच के देखन भैया, कतका दुख के बात। बांसुरी के जीवन ला देखन, जेकर जीवन पूरा छिद्र हे भैया, ओकर बाद भी भक्ति ला नइ छोड़िस, तो हम ते तो कम से कम मानव जात अन भाई। हमर मन कर ज्ञान हे, हमर मन कर योग्यता हे, हमर मन कर कॉन्फिडेंस हे, कम से कम राम कथा के हम अधिकारी बन सकथन। लेकिन कहाँ भैया, है नी? सजे हे मन सब मजबूरी में बइठे हे, दीदी मन लइका खेलाय बर आहे, भैया मन हा बइठे बर आहे। भैया मन बइठे बर आहे, दीदी मन लइका खेलाय ला आहे। केहे के मतलब मोर अतकी भैया, राम कथा, राम कथा में डूबना और राम कथा में प्रवेश करना, राम कथा ला अपन जीवन में उतारना सबसे बड़ा दायित्व हे। आज वैज्ञानिक युग के जमाना हे मोर भाई, आकाश में उड़इया बना दिस, पानी में तउरइया बना दिस, पर आदमी ला आदमी कोन बनाइस? केवल रामचरित मानस। रामचरित मानस एक घर घर के कहानी हे। अउ घर में सुनता अगर लाना हे, रामायण खोल के देख, अउ कभी भी आप मन ला मौका लगही भाई, हमर मोखा म आके देखू, हम अपन घर ला पूरा मंदिर के ऊपर बना के। जेकर घर में आज भूत प्रेत के वास हे, मैं निश्चित कहूं, अरे हनुमान जी के चालीसा पढ़ के देख, मंगल और शनिवार के, कदे बैरी कदे दुश्मन के नजर लगही, ओला हमला बताबे ते। अतुलित बल धामा भयन सैलाब देवा, हनुमान जी महाराज। तभे तो हनुमान जी महाराज अकेला लंका में जाके भैया कपि के ममता पूछ पर सभा कहूं समझाई, अउ तेल बोरि पट पांत कर पावक देहु लगाई। रावण के सभा में गिस त रावण ऐलान कर दिस कोन ला, अरे मंत्रियों, इस वानर को अंग भंग कर दिया जाए। ए दे, हनुमान जी महाराज सोचे बर लग गे, अंग भंग माने कुछ भी कर सकथे रावण, काबर ये चंडाल हरे। रावण के सभा म ओला बांध के लइस, अब इस वानर का अंग भंग कर दिया जाए। हनुमान जी महाराज ला सुरता आगे कदे हा, सुर्पनखा वाला बात हा। लक्ष्मण एकर नाक ला काटे, हो सकथे कोई मोरो ल इसने कर दिही तब। देखो, विचार होथे ना भैया, है ना भाई? शत्रु के नगरी में गे हे, शत्रु का सजा दिही? जैसे मैं एक झन गांव में कोई गलती करथे नहीं गा, पंचायत उठ के गे हे, तो ओकर मन में खुदुर बुदुर होत रही, 5000 डांड़ दिही का, 15,000 डांड़ दिही का, बात आथे नहीं भैया। अइसने रंग ले हनुमान जी महाराज के मन में अंग भंग किही तान ओकर दिमाग खराब हो गे हनुमान जी महाराज के। कथे, भगवान अब कइसे करों? सुर्पनखा के नाक ला काटे, ओकरे बदला कोई मोल ली, तहन तो हो गे मोर छुट्टी। तो वहां पर फिर स्तुति करिस श्री रामचंद्र कृपाल भजमन हरन भव भय दारुणम। हनुमान जी महाराज बड़े स्तुति करिस, त हनुमान जी महाराज स्तुति करिस ना, तब ओला सुरता आगे का, कपि के ममता पूछ पर, त अपन पूछी ल अइसे धरिस अउ घेरी बेरी अइसे मुंह डहर लात टेकाय। रावण कथे, रुको रे, एकर ममता केवल पूछी में, एला ना कपड़ा बांध के आगी लगा दे, देख। जैसे भी काम मतलब बनना चाहिए भैया, है ना? हनुमान जी महाराज के काम अच्छा रिहिस, काबर ओकर कृपा काकर रिहिस हे? हनुमान के। मेरी आपकी दया से सब काम हो रहा, करते हो तुम प्रभु जी, मेरा नाम हो रहा है, मेरी आपकी दया से सब काम हो रहा। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। सोच के देखा भैया, बिना पतवार के नाव चल सकथे का? पर नहीं भैया, भगवान कृपा है। बिन मांगे ही प्रभु जी सब कुछ मिल रही है। अब क्या बताऊं रघुवर, अब क्या बताऊं रघुवर, आराम हो रहा। करते हो तुम प्रभु जी, मेरा नाम हो रहा है, मेरी आपकी दया से सब काम हो रहा। आज इहाँ के आयोजक समिति कहि दे कि भैया ये मंच ला हमन सजा हन, नहीं भाई, ये भगवान की कृपा है। जा पर कृपा राम को होई, ता पर कृपा करे सब कोई। जब तक भगवान के अनुकंपा नहीं होही, जब तक भगवान के कृपा नहीं होही, तब तक कुछ नहीं हो सके। काबर 4 तारीख, 4 जनवरी के रात्रिकालीन नाचा कार्यक्रम देत रहे हों दुर्ग जिला ग्राम लिटिया सेमरिया में, 12 बजे रात के 144 लागू हो गे। बंद करो, आगे पुलिस वाला मन गा, बंद करो नाचा, पूछ ले भाई हमर कलाकार मन ला। तो वहां राम के कृपा नहीं रहिस हे। लेकिन ओकर बाद में का होइस, गांव वाला मन किहिस, अरे अतकी बड़ा आयोजन रखे हन, पैसा म लगा के ला हन, ले ते जे बूता करबे त कर लेबे, रात भर नाचा होही किहिस। भगवान कृपा होइस, रात भर कार्यक्रम होइस। ओकर बाद बिहान दिन ले नो एंट्री, ये त अभी चालू होइस दादा। ये मंच हा 30-31 जनवरी के रहिस हे, है ना गा? 30-31 जनवरी सजे रहिस हे, लेकिन का करबे, होइहै वही जो राम रचि राखा। भाई, जब तक भगवान की कृपा नहीं होही भाई, कोई काम होने वाला नहीं है। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। आज दुनिया में भगवान के अनन्य भक्त है मोर भाई। अरे कोई तो भगवान के जस ला गावत हे, त कोई भगवान के चारी घलो करत हे। कइसे? कोई तोर जस ला गावे, कोई तोर गुण ला गावे, कोई करे हे बुराई। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। ऐ मालिक, ये आदमी ल बनाए, एक काम करे, अच्छा काम करे, आदमी ल बनाए ते, पर आदमी ल बनाए से ना अच्छा काम करे, पर आदमी तोर अच्छा काम नहीं करत हे, है ना? ना हम हिंदू को जानते हैं, ना मुसलमानों को जानते हैं। अरे जो भूखे पेट सोते हैं, एक छोटे से निवालों को जानते हैं। अरे कोई जावे रेंगे रेंगे, दुई रोटी खाए बर। शब्द ल ध्यान दू भैया, कोई जावे रेंगे रेंगे, दुई रोटी खाए बर। अरे कोई जावे रेंगे रेंगे, खाना ला पचाए बर। एक गरीब आदमी जो है 2 किलोमीटर दू रोटी खाए बर जाथे, तो एक बड़े आदमी जो है दू रोटी खाए रथे, वो 2 किलोमीटर पचाए बर जाथे। बात अंतर अतकीच हे भैया, है ना? कोई तोर जस ला गावे, कोई तोर जस ला गावे, कोई करे हे बुराई। कइसे कइसे दुनिया तोरे हो गे रघुराई। दुनिया गंदगी ला छोड़ और मालिक से नाता जोड़, तभे तोर जीवन के भाई उद्धार होही। काबर? काम ऐसा करो कि लिवाज रहे लिफाफों में, काम ऐसा करो कि लिवाज रहे लिफाफों में, दुनिया में ऐसे रहो मेरे भाई बहन कि नाम रहे इतिहासों में, नाम रहे इतिहासों में, नाम रहे इतिहासों में। आवव, एक भजन के आनंद लेथन। हो, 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 आ, आ, हो, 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 आ, हो, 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 आ, जय होवै राम रमैया लागौ ना गा। जय होवै राम रमैया लागौ ना। जय होवै राम रमैया लागौ ना। जय होवै राम रमैया लागौ ना। धनुष टोरैया तोरे। धनुष टोरैया तोरे पैया लागौ। जय होवै राम रमैया लागौ ना गा। जय होवै राम रमैया लागौ ना। धनुष टोरैया तोरे। धनुष टोरैया तोरे पैया लागौ। जय होवै राम रमैया लागौ। जय होवै राम रमैया लागौ। जय रघुनंदन पतित पावन सीता के श्री राम, सीता के श्री राम प्रभु, सीता के श्री राम, सीता के श्री राम प्रभु जी, सीता के श्री राम। घट घट के गा तहीं बसैया, तोला करों प्रणाम, तोला करों प्रणाम प्रभु जी, तोला करों प्रणाम, तोला करों प्रणाम प्रभु जी, तोला करों प्रणाम। कौशल्या लाला तोरे। कौशल्या लाला तोरे पैया लागौ। जय होवै राम रमैया लागौ। जय होवै राम रमैया लागौ। हे जगवंदन, हे कुलवंदन, दशरथ के श्री राम, दशरथ के श्री राम, दशरथ के श्री राम, दशरथ के श्री राम प्रभु, दशरथ के श्री राम। दुनिया तोला माथ नवावै, तोला करों प्रणाम, तोला करों प्रणाम प्रभु, तोला करों प्रणाम, तोला करों प्रणाम प्रभु, तोला करों प्रणाम। बिगड़ी बनैया तोरे। बिगड़ी बनैया तोरे पैया लागौ। जय होवै राम रमैया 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 लागौ। प्रेम संग बोल भगत पियरा, राजा राम चंद्र की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, अंगद अइसे बाली के पुत्र नो हे। अगर दृष्टांत अगर खोजन ना, आध्यात्मिक चर्चा में जाना, तो अंगद तो मंदोदरी के पुत्र हे। अंगद जी महाराज जो हे, मंदोदरी के पुत्र हे। अगर अन्य ग्रंथ में जान, तब की बात हे। कतको झन कथे, सीता ह जनक के बेटी, सीता तो रावण के बेटी हे भैया, है ना? अगर ग्रंथ खोल के देखन भाई, सब प्रमाण हे। कई प्रकार के पूछने वाला। एक जगह का कथे, तुम राम को मानते हो कि राम का मानते हो? कथे, काला बोलबे, ले बता। कइसे गा? मैं आज ये प्रश्न आप मन के बीच में रखना चाहत हों, आप मन राम को मानथो कि राम कर मानथो, बताओ। कहे के मतलब एके भाव हरे भैया, राम को मानते हो कि राम का मानते हो? चलिए, हैं? राम का क्या मानते हो? राम का बताइए ना। राम का मानना है भाई तो प्रातः काल उठ के रघुनाथा माता पिता गुरु नावहि माथा। कोन कोन करथे आजकल? कोन अपन दाई ददा के पाँव परथे भाई, है ना? अउ पाँव घलो पर दिस, यहा दे, ये हरा झंडी दिखाथे। अरे, तोला पाँव परे म अतका शरम हे, पाँव मत पर रे भाई। हमर संस्कृति कहाँ हे भैया? एला खोज के देखव ना जी। भैया, राम के अनुसरण नहीं कर सकन। एक आदमी कथे, मैं 14 साल ले राम के पाठ करे हूँ, एक नंबर काम करेस यार। त 14 साल ले मान लो करेस भाई, तो कम से कम राम के अनुसरण करेस। मैं भट्ठीच में भुला गेंव यार, कथे ले बता। 14 साल ले पाठ करस, चाहे 24 साल ले करस, अरे भाई, जब तक राम के अनुसरण नहीं करबे, प्रातः काल उठ के रघुनाथा माता पिता गुरु नावा माथा, ये राम के पहला काम रहिसे, है ना भैया? ये काम ला आज कोई नहीं कर सकन मोर भाई। तो कम से कम राम के जो जीवनी है, राम के जो काम है, ओला कम से कम करके देखन, शायद हमर आपके जीवन में एक अच्छा दिन आ सके। अउ वही काम ला हनुमान जी महाराज करिस। काबर? हनुमान जी महाराज एक सच्चा दूत आय, जे राम के पक्का सेवक आय। अरे भैया, ओकर टारे ले कोनो टर नहीं सके। अतना शक्तिशाली, अतुलित बल धामम, अथाह बल ओकर करा। चाहे तो माता वैदेही ला क्षण भर में उठा के ला लेतिस, पर नहीं, ये आज्ञा नहीं मिलिस ओला, है ना? अतका बल हे भैया हनुमान के पास, लेकिन अपन बल के प्रयोग नहीं करिस। काबर? ओला राम के दास बन के रहना है, राम के सेवक बन के रहना है, है ना? और जे सेवक बन के रथे ना, ओला एक दिन सेवा करे के मौका जरूर लगथे। और आज यही अंगद जी महाराज आज रावण के सभा में रावण ला चुनौती दिस कि अब तोर मौत नजदीक हे। काबर? अरे अंतिम दूत हरों मैं हा, अरे मोर बात ला अगर नहीं मानेस, मोर काम ला नहीं करेस ना, समझ जा, अब का हे, भगवान अपन हिसाब से काम करही। काबर किहिस भैया, बहुत समझाए के बाद 14 आदमी 17 घाव समझाइस, ओकरो बात ला ते नहीं मान सके। अरे नहीं माने त भाई समझइया ल कतिक समझाबे गा, नहीं माने त आखिर तो मृत्यु निश्चित है, बस वही बात है। रावण कुल आज नाश होगे भाई। ओतका संपत्ति रहते हुए भी, ओतका सुख सुविधा रहते हुए भी आज रावण के कुल में का है भाई? तो पूरा विनाश है, विनाश काले विपरीत बुद्धि, पूरा विनाश है। और विनाश कैसे होइस बताओं? केवल ये आज क्षण भर के गलती। और साथ साथ आप मन ला बताहूं, कलयुग में कोई सार्थकता नहीं भाई, केवल राम नाम ही सार्थकता है। चिड़िया जब जीवित रहती है, चिड़िया जब जीवित रहती है, कीड़े मकोड़ों को खाती है। अरे वही चिड़िया मर जाए तो वही कीड़े उसको खाते हैं। ये कलयुग की सबसे बड़ी पहचान है मेरे भाई। हजारों पेड़ को काट कर जो है माचिस की काड़ी और तिल्ली बनाई जाती है, पर आज इतिहास गवाह है भैया, वही 1000 पेड़ एक काड़ी माचिस से जलकर राख हो सकती है। जिंदा आदमी पानी में डूब जाता है और मुर्दा पानी में तैर कर दिखाता है, है ना? बराती में दूल्हा पीछे और नाचने वाले आगे रहते हैं, और मैयत में जनाजा आगे और दुनिया पीछे। मने खुशी में दुनिया आगे और दुखी में पीछे। उल्टा है त नहीं हे कलयुग के लीला, जबकि दुखी में आगू होना चाहिए। तो चार झन आगू हे, बाकी मन पीछू डहान, है ना? ये कलयुग की सबसे बड़ी लीला है। कलयुग के सबसे बड़े विडंबना है भाई, एकर सेती दुनिया गंदगी ला छोड़, अरे कम से कम वो परमात्मा के से नाता जोड़, इही में सार्थकता है। और इही काम ला समझाए बर आज अंगद जी महाराज बहुत प्रकार से, नाना प्रकार से उदाहरण दिस, लेकिन रावण के दिमाग में लगबे नहीं करिस। जइसे कथे नहीं, भैंस के आगे बीन बजाए और भैंस बिचारी पघराए, ओला का मालूम हे भैया, है ना? उही प्रकार से रावण हे, एती कहाथे, एती सुनथे, निकल गे, हमला का करना हे, यहू चौ उसने हे, है नहीं भाई? हर साल रामायण होथे, कोन कोन माने हो रामायण के बात ल वो, दीदी हो? कोन कोन माने हो बता तो, फैंसी मांग भरे बर तो कोनो नहीं छोड़े बात तक। मोर बात ला अन्यथा मत लू माँ, मैं बहुत सार्थकता बात बतात हंव। सबके शादी साकोचार में होथे, होथे नहीं, अलग-अलग कास्ट के हिसाब से। कइसे गुरुजी? या हदिया का ले अइसे मांग भरथे तान के, हे नहीं? महाराज जी कथे ना, देख, बीच में छट्टा मत हो अइसे के। भगवान राम जब बाली ला मारिस ना, भगवान राम जब बाली ला मारे बर गिस ना, तो बारंबार वो धनुष बाण ला तान रहय अउ पेड़ के ओधम रहय, तो दू तीन बार जो है सुग्रीव ला भेजिस। सुग्रीव कथे, "कस जी, इसने बूता करवाबे ते ह, मार में तो मैं दंदर गे हंव, अउ फेर भेजत हे मोला।" अरे तुंहर मन के चेहरा पहिचान नइ आय गा, ए लीला हरे ओकर। तुंहर मन के चेहरा पहिचान नइ आय कहे ना, ये भगवान के लीला हे। अकस्मात माता तारा जो है स्नान करे बर जाथे, सिंदूर ला पूरा पोंछ के नहात रथे, मूड़ सुद्धा नहात रथे। भगवान ओतकी बेर देखथे, तारा माँ के मांग में सिंदूर नइ हे। ए समय बाली ल मारना ठीक हे, तुरंत बाली ऊपर बाण छोड़थे। ये सिंदूर के बहुत बड़े महत्व हे। लेकिन आजकल कहाँ पर, छोड़ न, कोन मानत। हमर जतका फर्ज बनथे, हम बताए के प्रयास करथन, मानना नहीं मानना आप मन के काम, है ना भाई? राम कथा के माध्यम से आप मन ला बताए के प्रयास करथन कि रामचरित महाकोटि अपारा, है ना? रामचरित मानस में हर चीज सार्थकता हे। अंगद जी महाराज, हनुमान जी महाराज, यहाँ तक देखो, ओकर कुल के भाई विभीषण घलो रावण ला साथ नइ दिस, है ना? कुल के भाई घलो साथ नइ दिस। अरे ते गलत काम करबे त कोन साथ दिही तोला जी, है ना भैया? एकर सेती आदमी ल कथन भाई, कम से कम अपन देह के अनमोल मत कर, अपन देह के अभिमान मत कर। इहाँ त हमर शरीर के कहीं बने नइ, इहाँ का गुमान करथन, हैं? पशु से पनही बनत हे भैया, मनुष्य से बने न कोय, अउ बनत बनत जब बन जात हे तो नर से नारायण हो। मान लो हमर शरीर के कोई पनही बनतिस नहीं, त का कह दिस, "हे, मोर ददा के लाश ला हाथ मत लगा, तीन जोड़ी पनही बनही," कथे ते नहीं कथे? समझ के देखन ना भाई, है ना? ये पशु से पनही बनत हे भैया, अउ मनुष्य से बने ना कोय, कहींच नहीं बने। बस चल दिस ना, खन कोन के गड़िया दे, कहानी खत्म, जा। अउ बनत बनत बन जात हे तो नर से नारायण हो। बनथे ते मन नर से नारायण घलो बन जाथे। कोन? पार ब्रह्म परमेश्वर। निवेदन करों, काबर अभी दू ठन मंच मोरो बाँचे हे, एमे एक ठन मंच अउ बाँचे, लेकिन मोला एक ठो छट्ठी कार्यक्रम अउ जाना हे दादा, तेकर सेती समय ल घलो ध्यान में रखव। काबर 2-2 घंटा के मंच देबो नहीं, 3 दिन में गौर हो जाबो, है ना? निवेदन हे आप मन से, पीला बत्ती के संकेत हम लोग देबो, काबर एकर छोड़ मोला यहाँ से लगभग 100 किलोमीटर छट्ठी कार्यक्रम में अउ जाना हे, एक मंच अटेंड करे के बाद, तो आप मन से निवेदन हे अउ प्रार्थना हे, एक भजन के साथ आप मन से निवेदन करबो। बोल राजा रामचंद्र की जय। मोरे हो तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। मोरे हो तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। मोरे हो तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। राम धर धनुष लखन धर बाण, राम धर धनुष लखन धर बाण, सीता माई के खोजन बर हो। मोरे हो तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। सुंदर काया, हरि बिना तरसै हो। का करी नारी कुछु नहीं तो आय। का करी नारी कुछु नहीं तो आय। तोर बिना मोला कछु नहीं ना। अरे हो तो सुंदर काया, हरि बिना तरसै हो। अरे हो तो सुंदर काया, हरि बिना तरसै हो। तो सुंदर काया, हरि बिना तरसै हो। ओ सुंदर काया, हरि बिना तरसै हो। ओ सुंदर काया, हरि बिना तरसै हो। ओ सुंदर काया, हरि बिना तरसै हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। चलो, एक फागुन के ओर चलथन और आप जम्मो झन से निवेदन हे, बढ़िया ताली के साथ दो एक फागुन गीत, पश्चात आप मन से सादर विदाई। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। चलो। जय हो। जय हो। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया, छोटो सो श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया हो, छोटो सो श्याम कन्हैया। वाह, वो पीला कुर्ता वाला देख कइसन मटकात हे। कइसे बल्लू? काली राजा, जमुना राजा, छोटो सो श्याम कन्हैया। काली राजा, जमुना राजा, छोटो सो श्याम कन्हैया। अरे साकुर गली गोकुल के, गोकुल के, गोकुल के। राधा पनिया जाए, राधा पनिया जाए, छोटो सो श्याम कन्हैया। अरे छोटो सो श्याम कन्हैया, ओ छोटो सो श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया, ओ छोटो सो श्याम कन्हैया। अरे झन जा राधा होवे लाल लाल ओ। अरे झन जा राधा होवे लाल लाल ओ। अतका पान बिहाव मड़वा में चालू दिन नाचे के। कइसे गुरुजी? रामायण में कोई नाचे। अभी बिहाव मड़वा में ना रे ना, ना रे ना, ना, ना रे ना। ना रे ना रे ना रे ना रे ना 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 रे ना। डड ढनकन। अरे झन जा राधा होवे लाले लाल वो। झन जा राधा होवे लाले लाल वो। मुड़ा उड़ा के गुलाल। चारों मुड़ा उड़ा के गुलाल। झन जा राधा होवे लाले लाल वो। झन जा राधा होके लाले लाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अउ होली खेलथे पठारडीह वाला हो। अरे होली खेलथे पठारडीह वाला हो। चलो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। हे, झन जा राधा होके लाले लाल हो। झन जा राधा होके लाले लाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। ये दीवाना बनाए राधा हो, ये दीवाना बनाए राधा हो। ये दीवाना बनाए राधा हो, तोरे मुरली के धुन सुन। मोखा मुरली बजाए, मोखा मुरली बजाए, छोटो सुल्तान कन्हैया। मोखा मुरली बजाए, मोखा मुरली बजाए, छोटो सुल्तान कन्हैया। मोखा मुरली बजाए, मोखा मुरली बजाए, छोटो सुल्तान कन्हैया। मोखा मुरली बजाए, मोखा मुरली बजाए, छोटो सुल्तान कन्हैया। बोल बांके बिहारी लाल की, बोल राजा रामचंद्र की। प्रेम से बोल राधे कृष्ण भगवान की, बोल वृंदावन धाम की। बहुत ही सुंदर प्रस्तुति संतों आप लोगों की। वास्तव में कहते हैं, हमें तो राम नाम की एक कली की तलाश थी, लेकिन आपने तो महकता गुलाब दिया है। हमें राम नाम की एक कली की तलाश थी, लेकिन आपने तो महकता गुलाब दिया है। और तारीफ क्या करें आपकी प्रस्तुति की, अपनी प्रस्तुति तो आपने वाकई लाजवाब दिया है। बहुत ही सुंदर प्रस्तुति संत जनों की, बहुत ही सुंदर उद्देश्य से लेकर मानस मंच पर पहुंचे। झन भूलव माँ बाप ला, कितना सुंदर मानस परिवार। वास्तव में अगर देखा जाए तो आज के बदलते परिवेश में एक माँ ही ऐसी, एक माँ ही औलाद के दर्द को हद से ज्यादा समझ सकती है। आज के बदलते परिवेश में अगर हम लोग देखें तो बेटा जब सुबह काम में निकलता है ना, बेटा जब काम में निकलता है खाना डब्बा लेके, और अगर शाम को आ जाए घर, पेमेंट का दिन हो, तो ओकर पिताजी मुहाटी में गुर्री गुर्री देखही, कइसे कही, "कइसे रे, कतका कमाए? कइसे, कतका कमाए?" बेचारा मुड़ी ल गड़िया के अंदर जाथे, ओकर मिसेस मिल गे, ओकर पत्नी, वो देखही त कही, "कइसे, हफ्ता भर में कतना बचाए, कतका बचाए?" लेकिन एक महतारी बस अइसे हे, बेटा के कुरिया में जाही अउ पूछथे, "बेटा, बिहने के काम में गे रहे ते कतका बेर खाए?" ये महतारी हरे। लेकिन आज के बदलते परिवेश ला हम देखन तो आज लोग पेड़ काट कर छांव ढूंढ रहे हैं, आज लोग पेड़ काट कर छांव ढूंढ रहे हैं और शहर बसा कर गांव ढूंढ रहे हैं, और शहर बसा कर गांव ढूंढ रहे हैं। आज तो नशे में अपने शरीर को खोखला करके आदमी जिंदगी जीना चाहते हैं। नशे से शरीर खोखला करके जिंदगी जीना चाहते हैं। अरे, गाय पालना छोड़ दिए हैं भाई और दूध पीना चाहते हैं। गाय पालना छोड़ दिए हैं और दूध पीना चाहते हैं। बड़े बड़े डिग्रियां लेकर इधर उधर घूम रहे हैं बेरोजगार, बड़े बड़े डिग्रियां लेकर इधर उधर घूम रहे हैं। बेटी को कोख में मारकर आज अच्छी बहू ढूंढ रहे हैं। बेटी को कोख में मारकर आज अच्छी बहू ढूंढ रहे हैं। इसीलिए मैं निवेदन करता हूं आप सभी से, हमेशा खुश रखना, हमेशा खुश रखना, अपने परिवार को आबाद रखना, मगर हो जाए अगर बूढ़े माँ बाप तो उन्हें हमेशा अपने पास रखना, अपने पास रखना। क्योंकि आप सभी जानते हैं कि माँ बाप ही हमारे प्रथम गुरु हैं, ये कौन नहीं जानते। माँ बाप ही हमारे प्रथम गुरु हैं, ये कौन नहीं जानते। अगर औलाद रखते माँ बाप का ख्याल, तो आज बूढ़े माँ बाप सड़कों पर भीख नहीं मांगते। क्या जमाना आ गया है। चलिए, बहुत ही सुंदर प्रस्तुति गुरुजनों की।